सैया जी के जवरे आईनी हो। सैया जी के जवरे आईनी बाबा नगरिया हो। सैया जी के जवरे आईनी बाबा नगरिया हो। भीड़वे में भूली रे गईले राजा जी डगरिया हो। भीड़वे में भूली रे गईले पिया जी डगरिया हो। भीड़वे में भूली रे गईले। छीतर पियावा बारे चलता न पाता। अब हिले भिरुए रहले हो गईले लापाता। पातर छीतर पियावा बारे चलता न पाता। अब हिले संगवे रहले हो गईले लापाता। सीधा साधा बाड़े लमहर तनिका सकरिया हो। सीधा साधा बाड़े लमहर तनिका सकरिया हो। भीड़वे में भूली रे गईले राजा जी डगरिया हो। भीड़वे में भूली रे गईले सैया जी डगरिया हो। भीड़वे में भूली रे गईले। लागे फोनवो न बाटे नाही पैसा कवड़ी। खोजत बानी कब से इहाँ उहाँ दौड़ी दौड़ी। उनका लागे फोनवो न बाटे नाही पैसा कवड़ी। खोजत बानी कब से इहाँ उहाँ दौड़ी दौड़ी। मानिस में हनाती संजीव खोजी ओही ओरिया हो। आजिते अरुण किसु खोजी ओही ओरिया हो। भीड़वे में भूली रे गईले राजा जी डगरिया हो। भीड़वे में भूली रे गईले सैया जी डगरिया।